नको गो चंदी नक्कम्मा अव भितर या ना तुगल हन्नक हे घर झाग ना चरडा सोड मक्का भितर येऊ ना आता नाटक करता सत्वे तुमगेल नाटक नमगो चक हंग कोणेची पुरसो तर बैसिल नाती चकडांक तंग तंगल कामस आईल वट्टरी सीधा वापस बस जैलदला जैलक आणि खैदल वस मक्क कसने अगत्यना अम्मा मक्क आंदव कतीची संगिलर्थ गायना वेचिंदी तुगल आन मनसुंगितिलो जैल दुकुन एत्तास चोरू होड चोरतो हे घरा तक भीतर रीग दिल्ली मणारी हमको दोग जनक जूश मारनो असिल प्र दोचुन होता नका संगी लायक तो आमगल टश नक्कती नका आमगल रूपा मिसन कसं सांगला होतसवे कोणे मिस्टेक केलरी तमका तिथून चके काउकश देऊ का खै त्यातनं आम्ही वेरे होड मनुष्य ततके आणि एकल मनुष्य चांग दतके मला चढ दतके चांग जनाले नंबर्स तशी दावनो अन्नके काउकश दी अम्मा प्लीज मग तू वय दाव का अम्मा प्लीज अम्मा तू मस्त सान असेल चंदी तुगल अन्न कस प्रकार बार केला गोतस्वे तुका मक्खे गाऊन तुला सपोर्ट नासिल दिलरी हायची दिसक हाव तू काही असतसील हिंदकी पडम्मा तू कतनी के सान प्राय तू कसने अर्थ दायना तो मनुष्य समना धवा समना नक्का अम्मा पै टीवी थावरी तू पैसून पडे तसिलिंग पडे एकली अम्मा मग चढू नका बम्मू नका आव दुसरी वत्ता म्हण सांगताना तू तिक सौत सिली त्या चढू त्यानं मन रडतती कंचना मने आवसू म्हणू आता आम्ही इथलं तुगला मागून घेतस दलर तू आ नका म्हणत नवे तू का नका शपुर माक दाव का अम्मा प्लीज अम्मा त्यांची विंगड हेंची विंगड गो मग कोप हडा नका चंदी नुत्त भितर बस त्या मनुष्याक बाहेर वच्च सांग चंदी तू बदच मिगेल अम्माच को मिगेल अम्माची मिगेल 2000 रुपये राहिल्या तुक मिगेलर प्रीತಿ ಅಶಪುರು ದಲರಿ ಅಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ನಾಗೋಮ ಮಿಗೆಲ್ ವೈರಿ ಮಿಗೆಲ್ ನಿಮಿತಿ तुम्ही दोघ जणांनी जगोन घेवचे नाका ऐकदवा तुगल अम्मल सांगचन तू न्याय अस नाटक बंद करी कसन दलरी मान सुंदरी हॉट ना तू कसन सवलरी पेट्टू मारलरी तू हाणांत मारला सेत तक पूरा काम योग्य सुगो कसन दलर सोवा मका जेला तुकू नैल मग काही वचका म्हण कळली गो सीधा घरा काइलो हवा इल निमिती तू कितले दुःख दत म्हण गोतसिल दलर कडनी ती आनासिल गो पूड तू मग कितले प्रीतीन पळयतसिल नवे त्यांचे अंत येईल गो सुंदरी पण मक भितर सेरसून घेवचे भायर लोकोचे हे पूर तुगल हातान तस तू यो म्हणा येता बस म्हणा वत्ता दलरी एक मात्र सत्य गो प्रमाण कोण सांगता हावत पुढेच पुंडलिकूच नाही गो बदल दला गो जय लागेल मगीर मस्त पाठ शिकले गो हांव मस्त पाठ शिकले होड पाठ कसन म्हळ्यारी हूम गोळोन गोंयचे दुड्डोच मॉल असपळ त्या कळला गो म्हाका त्या कळला 5000 वट्ट धरला गो आतां 2 वर्ष दुकून ते 5000 असपळ म्हाका 5 लक्षाक समान आतां कळतस गो आतां कळतस एक रुपये गोळचे कितले कष्ट म्हणून तू तितले पूर्ती कष्ट बघून गोळ हाडलेले दुड्ड हांव व्यर्थ करतसील पण ते म्हाका अर्थ जाल्ला गो सुंदरी नी तुका मेच्चूचक तुगेल मन करगोचक हें हांव सांगता ना म्हाका दिसील सांगले गो कसं म्हण तीर्मान करी 5 मिनिट राबता नातलं हांव वत्ता गो मिगेल निमित्त तुम्ही जगोन घेवची नाका गो तुम्ही कुशीर आसा ती रोणकना तुरळर मक्कೈ रण्णी येता तू मक दाव काना उठ चरडा इतली सु तू आम्हाला कुशीर असेल नव्हे तशी कुशीर आसमा हट कोणाक चरडा चंदी हट कोर नका यो मला येऊ का तुवे नुत्त भितर बस अम्मा मकान दाव का अम्मा
का मिगेल पशी आनु मुख्य वे वस अन्न लड़ तू है वस तू है नका तुगा लानु नका वेकली हंग मरता वस तुम्ही तो गई दुवेल इतले कठीण दावनक सुंदरी पूर्तिक मिगेल निमित हुशार नाशिदल्ले आता उपास तशीदल्लरी कसं करचू गो एक 2 दिस्तीक सुधारसून घे रडतली हांव वत्त गो यो गो चंदी तो वत कहने में वच्चा सोडी यो अम्मा मकान दवका ना मंडले जमण करना पण बत्ताची पई तिचे तापे उठलिया हामा जमण करना मकान दव कमला दव कत्तीची एक पण चान्स दी अकस्मात आन चोर मंडल रे सॉरी हाव पण घेता चंदी ए मिच्या मा हट कोर न गो मा टाइम टाइम समजावून खांजावण कोर कगो खुशे रस कगो मा तू रडच पडेल म्हाका दुखून वच्चे जाता ना सुंदरी एक पण थिक भीतर आपण वरी हांव वत गो अना मग सोडोच अयो चरडा चंदी